बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। नन ज़मंग टॉपिक ते laws related to gases यानी कमंग ददीना मख के gaseous state वेलो आगे बार के कम laws दी हम बने बमंग ददी introduction वो The behavior of gases towards pressure, volume, temperature, and molar amount is governed by the following laws: Boyle's law and Charles law. The dwara lagan among the relationship high the pressure volume permeance के यानी प्रेशर मंग चेंज का वॉल्यूम ब चेंज की गने चेंज की या टेम्परेचर मंग चेंज का आगे बाद वॉल्यूम ऑफ प्रेशर से इफेक्ट राजी या द गैस पर अमाउंट यानी द टोल सलोर वाले कम पैरामीटर्स दी का प्रेशर दे वॉल्यूम दे टेम्परेचर दे या अमाउंट दे गैस ददी ब यो बल बांते से इफेक्ट हुई द द्वारा लगाने मंग तर दे बारा की डिटेल रा गई जे प्रेशर चेंज के दो सरा या टेम्परेचर चेंज के दो सरा द गैस पर अमाउंट की और द गैप वॉल्यूम के बस चेंजेस राजी रुम्बाने वो Boyle's law द इंट्रोड्यूस हुआ पेश हुआ 1662 की और कम साइंटिस्ट पेश कड़े वादा गनुम रॉबर्ट बॉयल the law के द रिलेशनशिप खोले दे दस पमियंस के द वॉल्यूम और द प्रेशर पमियंस के यानी जो प्रेशर मंग चेंज कऊ इंक्रीज कऊ प्रेशर यो गैस बांधे नोगे सर ब वॉल्यूम के से चेंजेस राजी या प्रेशर मंग डिक्रीज कऊ प यो गैस बांधे नो वॉल्यूम के वसे चेंजेस राजी होदे कि दो यो फैक्टर अगस्तरे चे कांस्टेंट टेम्परेचर बने चेंज की टेम्परेचर ब कांस्टेंट यानी उस 25 डिग्री सेंटीग्रेड तमंग सक फॉर एग्जांपल पर 25 डिग्री सेंटीग्रेड बांधे कमंग प यो गैस बांधे प्रेशर इंक्रीज कऊ से इफेक्ट पर राजी दागा वॉल्यूम और को प्रेशर डिक्रीज कऊ दागा वॉल्यूम बस इफेक्ट राजी टेम्परेचर मंगा कांस्टेंट अगस्ते 25 डिग्री सेंटीग्रेड अगर ने चेंज की यानी अब फिक्स्ड हुई और प्रेशर बमंगा इंक्रीज कऊ डिक्रीज कऊ नए सर बमंग द वॉल्यूम रिलेशनशिप गुरु च द वॉल्यूम बदता डायरेक्टली प्रोपोर्शन दे और को इनवर्सली प्रोपोर्शन दे The last statement की हुई the volume of a given mass of a gas is inversely proportional to the pressure applied while the temperature remain constant. The volume of a given mass of a gas is inversely proportional to the pressure applied. यानी पर यो गैस ते मंग सका यो वॉल्यूम दे फॉर एग्जांपल यो किलो गैस ते मंग सका आगे सोमरा वॉल्यूम निसले दे यानी सोमरा स्पेस निसले दे पागे बांते जे मंग प्रेशर अप्लाई कऊ न द वॉल्यूम और प्रेशर बकम रिलेशन यो बल सरा इनवर्स रिलेशन बाई while the temperature remain constant और टेम्परेचर बस भी कांस्टेंट पवी यानी प्रेशर कमंग इंक्रीज कऊ न वॉल्यूम ब डिक्रीज कीगी और को प्रेशर मंग डिक्रीज कऊ न वॉल्यूम बा इंक्रीज कीगी इनवर्स रिलेशन दे यो फैक्टर सेवा कीगी नो बल बा कमीगी mathematical form is V is proportional to 1 by phi यानी inverse relation दे the volume और the pressure proportionality sign जब हम खत्म हो सब लगाओ is equal to लगाओ और constant दाता सो physics की वैल्यू दी चिकला proportional sign खत्म की सब लगी is equal to लगी और constant पर लगी देखिए बक constant लगी V is equal to KB the V is equal to KB और 1 divided by P the proportionality sign जो खत्मी की सब बोलेगी is equal to और KB बोलेगी द KB से शेदे Boyle's constant थे according to this और से द्वारा साइडों न तमंगा P multiply को दे साइड तम और दे साइड तक क्रॉस मल्टीप्लिकेशन को दा P बदे सारा कैंसिल शी न सब राशि KB is equal to V multiply by P यानी संगठित इक्वेशन रागले दे KB is equal to PV. According to this law, volume of a given mass of a gas decreases with the increase of the pressure and vice versa. The same law मुताबिक जमंग पर यो गैस मानते प्रेशर इंक्रीज कऊ न दागे वॉल्यूम बा डिक्रीज की और को प्रेशर डिक्रीज कऊ न वॉल्यूम बा इंक्रीज की When volume of a gas is changed from V1 to
V2 and the pressure change from P1 to P2, then Boyle's law become. यानी initial यो pressure उमंग सका अगर मंग change को V2 ta P1 उमंग सका initial pressure among change ka P2 ta volume bada V1 na change shi sata V2 ta value among saka sarashi P1 into V1 is equal to P2 into V2. P1 mung sa kasa share initial pressure de, P2 final pressure de, V1 initial volume de और P1 V2 in final volume de. The value लगी दिली V1 is equal to initial volume, V2 is equal to final volume, P1 is equal to initial pressure and P2 is equal to final pressure. पदे मानते बुक के स्टार्स एग्जांपल ही मौजूद दी अनि तस्ता भाई यो वैल्यू दे के भाई तथा यो 3 वैल्यू राकड़ी और यो वैल्यू पे के पॉइंट कोली फॉर एग्जांपल तस्तो वही जे मंगा 3 एटमॉस्फेरिक प्रेशर पे यो गैस मानते फ्लाई को दागो वॉल्यूम 4 सेंटीमीटर क्यूब जे आगा प्रेशर मंगा 3 ना 6 तौरसो उस पद द वॉल्यूम संगशी नागा बेता सो आगे हिसाब सर दगे फार्मूले मानते फाइंड कोई P1 is equal to V1 is P1 into V1 is equal to P2 into V2 ब्या और सीधे एक्सपेरिमेंटल वेरिफिकेशन ऑफ बॉयल्स लॉ यानी पदी बॉयल लॉ बांधे ब्या मुंगे एक्सपेरिमेंट को जेदा प्रूफ जेदा लॉ टिकता कना यानी दरी लॉ द टिक द पारा यो एक्सपेरिमेंट से द वेरिफिकेशन द पारा A gas with a certain mass is enclosed in a container. यो cylinder दे मुंग सका कि मुंगा किलो gas वाचो. The volume of a gas is changed by increasing and decreasing the pressure. ने जिसम्र पागी की ज़्यादा pressure सरा gas जी नुदुम्रा बागा कम ज़ाइनी सी जिसम्र कम pressure सरा जी नुदुम्रा बागा ज़्यादा ज़ाइनी सी यानी यो पॉम देता सका for example यो पॉम दे अब हम सॉलिड के वालू एग्जांपल ऐसे दादे गैस बाहर की होस तासु पोया कोल्ला पारस पोयो सॉलिड के एग्जांपल लम यानी यो पॉम दे दसे यो पॉम दे पाई मानते तासु अवल के लो कान के खुदन द वॉल्यूम सोमरो टिब्या पागी पॉम मानते तासु यो लस के लो कान के खुद नबिया बदा गसोर ज़ाइनी से सोर वॉल्यूम में कम शगना जिसम्र प्रेशर पर गैस पानते सेवा की दुम्र भाई वॉल्यूम कमीगी और जिसम्र प्रेशर कमीगी नो दुम्र वॉल्यूम सेवा की द शो कई ची मुंगसा का प्रेशर और द वॉल्यूम यो वल सर से दे इनवर्स रिलेशनशिप ते यानी द डायग्राम दे वो रही दीज है कि फदी द गैस स्पेस निसले दे प्रेशर पे कम हो कल प्रेशर मंग पदे मानते सेवा को द गैस वॉल्यूम से कम ब्या और बसे ग्राफिक रिप्रेजेंटेशन नो ग्राफिक रिप्रेजेंटेशन के मंग कच्चे सुम्र प्रेशर सेवा की न दुम्र वॉल्यूम कमीगी जो सुम्र प्रेशर मंग इंक्रीज को न दुम्र वॉल्यूम कमीगी और कर्व लाइन बा मंग सका है गुरे जो सुम्र प्रेशर मंग पदे पल राजू प्रेशर सेवा की न वॉल्यूम से की कमीगी ब्या और पे दे चार्ल्स लॉ पर 1787 के पेश हुआ और द कम साइंटिस्ट पेश करे हुआ कम साइंटिस्ट हो जैक्स चार्ल्स द कम रिलेशनशिप हो द वॉल्यूम और द टेम्परेचर हो बॉयल ला द वॉल्यूम और द प्रेशर रिलेशन हो ले और चार्ल्स ला द वॉल्यूम और द टेम्परेचर रिलेशन हो तो बॉयल्स ला की वॉल्यूम और प्रेशर बारह की रिलेशनशिप हो टेम्परेचर पे किसो कांस्टेंट टू टेम्परेचर से शो कांस्टेंट टू और दी की चार्ल्स ला के वॉल्यूम और द टेम्परेचर रिलेशनशिप थे हो प्रेशर पर किसी भी दी के बाद प्रेशर कांस्टेंट यानी प्रेशर पर मुंगा ने चेंज करो और टेम्परेचर पर मुंगा चेंज करो अक्का एग्जांपल ब्यावा खली उनके लो सिलेंडर दे आई के तास गैस अच्छो प्रेशर ये सेम दे मोस्ट वाला टेम्परेचर मुझ सेवा को यानी 25 नम 30 डिग्री सेंटीग्रेड तौरसो या 35 तौरसो नो वॉल्यूम बा सुम्र ब्यागा निसी Dila statement the volume of a given mass of a gas is directly proportional to the absolute temperature at constant pressure. This way the volume of the temperature will सरस relation दे direct relation दे यानी जो temperature मुंग सेवा को volume बा सेवा की और जो temperature कम हो volume बा
کمیږي. اگزامپل لري ساده اگزامپل دی چې څومره سړځیانې ډیرې شي نو په ګیسونو کې دا په سلنډرو کې چې کوم ګیس وي هغه جمپ شي هغه بیا ډیر په ګرانه باندې بلیږي یعنی ډیر کم راځي د ګیس فلو ډیره کم شي څنګه سوي ګیس وغیره وي دا لوډ شیډینګ سٹارټ شي د ګیس فلو کم شي چې څنګه ټمپریچر کمیږي نو والیوم هم د هغې کمیږي او چې څومره ګرمیانې وي نو دومره ګیس والیوم سیوا کیږي د ګیس فلو چې کوم دی نو هغه سیوا وي نو والیوم او د ټمپریچر سره ریلیشن دی ډایرکټ ریلیشن دی چې ټمپریچر سیوا کیږي والیوم به سیوا کیږي ټمپریچر کمیږي والیوم به کمیږي د دې به پروپورشن دا به څنګه میتھمیټیکل فارم راشي v is directly proportional to t اوس چې پروپورشنالټي ساين مونږ ختمو نو سبا لګو کانسټنټ په لګو دا به شي v is equal to kc into t دا kc سره له چارلس کانسټنټ را لې اوس اکه سه دواړو سایډ ته به مونږ t ډیوایډ کو د kc جدا کولو لپاره د سایډ تم t ډیوایډ شو د سایډ تم t ډیوایډ شو دا دواړه کینسل شول kc is equal to سراله v divided by t یعنی kc is equal to v divided by t موږ څنګه دا equation نراله فائنل जे څنګه په بوایلز لا کې pv is equal to kbu نو دغه څه دی کې بس راځي kc is equal to v divided by t اکه دغه د کوم دی چې کله مونږه ټمپریچر د T1 نه چینج کوو T2 ته نو والیوم بس راځي د V1 نه به چینج شي V2 ته یعنی ټمپریچر مونږ د 25 نه چینج ک 30 ته نو والیوم به خپل والیوم به چې د هغه کې بم چینج راځي چې ټمپریچر مونږ چینج کوو نو والیوم کې بم سره راځي چینج به راځي نو دا ایکویشن وسی شي دا ایکویشن وشي V1 divided by T1 is equal to V2 divided by T2 دا سه اکویشن وراشي نو دې کې هم تاسو له کچته ایگزام دغه پرابلم راکې نو یو درې پیرامیټرز به تاسو ته راکړي وي او یو په کې فایند کولی V1 موږ څنګه د انیشیل والیوم T1 د انیشیل ټمپریچر V2 د فائنل والیوم او T2 د فائنل ټمپریچر څنګه چې فزکس کې ویلي انیشیل ویلاسټي فائنل ویلاسټي نو د کسي V1 انیشیل والیوم T1 انیشیل پریشر V2 فائنل والیوم and T2 final pressure دا څه په دې باندې ایکسپریمنٹ ته چې یو اپریټس مونږ واسه یو سلندر مونږ واسه پای کې ګیس چې کوم دنه پروت ته او دا غي چې کوم سایډونو واج دی هغه هیټ انسولیټر دی مطلب دا غي نه هیټ نه پاس کیږي خو چې کوم لاندې ایریا دا بیس ته نو دا غي نه هیټ پاس کیږي نو چې کله مونږ هغه تلاندې ټمپریچر اور لګو ټمپریچر ته مونږ سیوا کو نو د ګیس والیوم هم شي سیوا شي دی ډایګرام ته وګورئ اوس دی ځکه وګورئ دی والیوم یو شان دی لاندې وته س ټمپریچر نشته نو والیوم یو شان دی اوس چې کله دی ته مونږ لاندې ټمپریچر پرووایډ کړو هیټ پرووایډ کړو والیوم څه شو سیوا شو نو چې څومره دا ریلیشن پروف شو چې ټمپریچر مونږ انکریز کوو نو والیوم به د ګیس کیږي انکریز کیږي او چې ټمپریچر ډیکریز کیږي نو والیوم به د ګیس کیږي ډیکریز کیږي د دې به موږ څنګه داسې سټریټ لاین راځي یعنی چې څومره ټمپریچر انکریز کیږي دومره چې څومره ټمپریچر موږ انکریز کوو دومره به د هغې والیوم انکریز کیږي چې څومره ټمپریچر موږ ډیکریز کوو دومره به والیوم څه کیږي ډیکریز کیږي دا ستاسو ګیسز باره کې لازو د دې نه پس انشاءالله نیکسټ لیکچر کې به موږ د لیکوډ سټیټس او د هغې پراپرټیز وو